कटाई कट्टी उद्धर। एह्दा मतलब किन्ना टाइम लाए दा? एह् कन्नै समान 15-20 मिंट लाए दे। इ'यां तोड़े दा तुसें। हैं? एह् केह् ऐ? एह् कल्ले गै तोड़ा ऐ? नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै राजीव मेहता। इस बेल्लै हीरानगर मोड़ पर साढ़ी टीम पुज्जी दी ऐ। पुज्जने दा कारण एह् ऐ सवेरै सवेरै कि इत्थै जेह्ड़ी रात जेह्ड़ी पिछली होई ऐ, ओह्दे दौरान करीब कोई हीरानगर मोड़ जेह्ड़ा वार्ड नंबर 1 ऐ हीरानगर कस्बे दा, उत्थै जेह्ड़ी मार्केट ऐ ओह्दियां कोई 8 टू 10 दकानें दे ताले जेह्ड़े रातीं टुट्टे और चोरियें दी इक बड़ी बड्डी वारदात जेह्ड़ी होई, जेह्दे कन्नै इत्थै दे जेह्ड़े दुकानदार प्लस आने जाने आह्ले लोक हे जां इत्थै रौह्ने आह्ले लोक, उं'दे च बड़ी बड्डी दैह्शत फैली ऐ, क्योंकि एड्डी बड्डी जेह्ड़ा वारदात ऐ इस एरिये च पैह्लें कदें निं होई, क्योंकि इन्नियां दकानां, इक अद्धी होंदी ते गल्ल लोक सोचदे ठीक ऐ, कोई करी गेआ होना। जी, केह् नांऽ थुआढ़ा? परशोत्तम लाल। परशोत्तम जी, एह् दस्सो कि एह् जेह्ड़ी चोरी होई, दैह्शत पेदी ऐ? हां, लोक कट्ठे होए दे हैन जी, महाराज। हैं? कट्ठे ते होए दे न, महाराज। कट्ठे, तुहानू केह् लग्गा दा कि अग्गें सुनेआ इन्ने ताले कदें टुट्टे? महाराज, सुनेआ ते निं ऐ, बड़ी चोरी होई जी। हैं? बड़ी चोरी होई। केह् चांह्दे ओ तुस? एह् फड़कोने चाहिदे बंदे, महाराज, होर चांह्दे केह् ऐ जी? मतलब, इं'दा बी आखना ऐ कि बंदे जेह्ड़े फड़ोने चाहिदे। और इत्थै कुछ साढ़े कन्नै होर बी लोक होर न साढ़े, इत्थूं दे मौजिज शैह्री न, और इं'दे कन्नै गल्ल करने आं कि एह् जेह्ड़ी चोरी दी वारदात होई ऐ रातीं, पिछली रातीं, हां जी, हां जी। क्या एह्दे कन्नै इत्थै सिक्योरिटी दे उप्पर कदें ओह् हे क्या? पूरी सिक्योरिटी जेह्ड़ी लैप्स ऐ, बिल्कुल सिक्योरिटी पॉइंट ऑफ व्यू कन्नै ते बिल्कुल, मतलब, फेल ही समझो। अच्छा। ते केह् आखना चाह्न्ने तुस? मतलब कि एह् चोरियां रिपीट होई सकदियां न दोबारा। अगर तुस कोई स्टर्न एक्शन नेईं लैगे ते चोरियां रिपीट होनगियां। क्योंकि दिन ब दिन अस दिक्खा ने आं कि चोरियां होंदियां जा दियां, लेकिन बरामदगी जां साल्व नेईं होंदियां। ते एह्दे पिच्छें बी पुलिस जेह्ड़ी ऐ, उं'दा, पुलिस रोज अपनी पीठ थपथपांदी ऐ, कुतै कम्म थोह्ड़ा जेहा करी ओड़ै, लेकिन चोरियें दे मामले च मिगी लगदा कि पुलिस हाली तक कामयाब गै निं होई ऐ, क्योंकि रातीं इस मोड़ पर अगर इं'दा रोजनामचा दिक्खेआ जा ते मिगी लगदा कि इत्थै इक दो बंदे दी ड्यूटी जरूर होनी ऐ लखोई दी, लेकिन इत्थै ड्यूटी पर ओह् ऐ हा जां नेईं ऐ हा, एह् हून अग्गें दिक्खने आह्ली गल्ल होग, क्योंकि पुलिस बी आखदी ऐ कि अस बंदे कन्नै बंदा नेईं लाई सकदे ते लोकें गी बी अपनी राक्खी रक्खनी पौनी ऐ। ते क्या एह् जेह्ड़ी लैप्स ऐ सिक्योरिटी दा इन्ना बड़ा, इसी तुस कोह्दी जिम्मेवारी मनगे? एह् ते पुलिस दी गै जिम्मेवारी ऐ, होर कोह्दी जिम्मेवारी ऐ? पुलिस दा कम्म ऐ एह् दिक्खना सारा। अच्छा, इत्थै इक मेरे कन्नै होर बी दुकानदार न, जिं'दी दुकान जेह्ड़ी ऐ रातीं इत्थै भज्जी ऐ, क्योंकि एजेंसी करदे हे। इं'दा नांऽ राकेश होर, और इ'नें आपे सनानगे जी, केह् होआ रातीं वारदात थुआढ़े कन्नै? रातीं वारदात जि'यां होई महाराज कि असें जि'यां रूटीन च दुकान बंद करने 8 बजे, 7:45 बजे। कैह्दी दुकान ऐ थुआढ़ी? मेरी अपनी केमिस्ट शाप ऐ मेरी, इक मेरी रिटेल ऐ, इक होलसेल ऐ। रिटेल आह्ली साइड में 8 बजे बंद कीती ऐ, ओह् ते ओह्दे बाद में चली गेआ घर गी। घर में जिसलै चली जन्ना ते सवेरै में सैर करदा करदा रूटीन बिच औना ऐ। 7 बजे पुज्जा, में दिक्खेआ ते मेरी दुकान दा लाक जेह्ड़ा ओह् टुट्टे दा। लाक टुट्टे दा ते में दिक्खेआ, थोह्ड़ा मिगी थोह्ड़ा अचंभा लग्गा, यार, एह् केह् होई गेआ एह्? में जिसलै अंदर गेआ ते अंदर मेरा गल्ला खु'ल्ले दा। गल्ले मेरे बिच जेह्ड़ा मेरा अपना पर्सनल पर्स हा, ओह् चोरी होई गेदा, कुछ समान बाह्र आए दा। इन्ने चिरै च मिगी 5-10 मिंट बाद में बाह्र निकलना ते होर बी मिगी मैसेज आने शुरू, जि'यां जि'यां दुकानदार आए, ते यार मेरा बी लाक टुट्टी गेदा, फलानी जगह टुट्टी गेदा, गोड़ा मोड़ टुट्टी गेदा, उत्थै टुट्टी गेदा। इक मेरे लाग्गै होर ऐ अपना बेकरी आह्ला मुड़ा सन्नी, ओह्दा फर्स्ट फ्लोर पर दुकान ऐ ओह्दी, ओह्दा बी काफी नुकसान करी गेदे। ओह्दा गल्ला गै लेई गेदे। ओह्दा गल्ला गै लेई गेदे। ओह्दा जेह्ड़ा उत्थै कैमरा लाए दा, ओह् कैमरा टेढ़ा कीते दा। पुट्टी गै ओड़े दा। पुट्टी ओड़े दा। ते जो बी होआ, माड़ी गल्ल ऐ। एह्दे बिच सिक्योरिटी ते है ही निं ऐ। अगर अड्डा एड्डा बड़ा अड्डा ऐ, इत्थै कम से कम कोई ना कोई ते होना चाहिदा ना। अगर इक बंदा, एह् नियर अबाउट अगर बंदे ने 10 11 अच्छा, जगह। चौकीदार इत्थै मोड़ा पर रक्खे दा? सर, चौकीदार मिगी लगदा पे पैह्लें ऐ हा, ते हून ते मिगी पता कोई निं। अच्छा, ते मतलब चौकीदार बी इत्थै कोई थुआढ़े नॉलेज च नेईं ऐ? नॉलेज च नेईं ऐ। बी इत्थै स्थानीय लोक न जेह्ड़े समाज सेवक बी हैन, समाजिक कम्म करदे न, ओह् बी हैन इत्थै, उं'दे कन्नै गल्ल कराने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ सुरिंदर सिंह ऐ। में एक्स सरपंच और इत्थूं दा लोकल ऐ में। हां, हां जी, बोलो, बोलो सर, केह् होआ रातीं जेह्ड़ा एह् वारदात होई? दिक्खो जी, सवेरै जिसलै अस आए ते काफी लोक कट्ठे होए दे हे। उं'दे लोकें कोला पता लग्गा भी काफी सारियां दकानें दियां चोरियां होई गेइयां। और पता लग्गेआ लमसम कोई 9-10 जगह चोरियां होई चुकी दियां। साढ़े इक दोस्त न बंटी जी, डाक्टरी दकान करदे, इं'दे बी चोरी होई ऐ। नेईं, इ'नें चोरियें दा ते हून बंटी हुंदे कन्नै बी गल्ल होई साढ़ी। क्या जेह्ड़े अट्ठ-नौ दकानां रातीं लै भज्जियां, मिगी एह् सनाओ कि एह् एड्डी बड्डी वारदात कदें पैह्लें तुसें सुनी इस इलाके च? दिक्खो जी, एह् वारदात पैह्लें कदें नेईं सुनी, लेकिन जेह्ड़ी चोरियां होना बड़ा चिंता दा विशे ऐ। अस अपील करने आं पुलिस अग्गें कि थोह्ड़ा सतर्क होएओ, और खास करियै पुलिस अग्गें मेरी एह् रिक्वेस्ट ऐ, एसएसपी साह्ब अग्गें, कि मतियां सारियां चोरियां साढ़ी J&K च होआ दियां। ओह्दे कन्नै अस चाह्न्ने आं कि थुआढ़ी गश्त बधाओ, क्योंकि एह् जेह्ड़े चोर न, एह् होई सकदा नशे च औंदे होन। ते लगदा इब्बी ऐ भी अगर कोई इं'दा कुछ फेस टू फेस अगर कोई गल्ल होई ते होई सकदा उस बंदे गी मारी बी ओड़न। इस करियै जेह्ड़ा रोश ऐ, एह् सारे हीरानगर मोड़ निं ऐ, पूरे इलाके च रोश होई चुके दा। ते अस दोबारा दैह्शत किन्नी ऐ लोकें च? दैह्शत, लोक बड़े परेशान होई चुके दे, क्योंकि अस लोकल लोक न, आपूं च बड़ा भाईचारा। और एह्दे च में इक गल्ल होर रखगा, राजनीति गल्ल ते निं में करगा, लेकिन जेह्ड़ी सच्चाई ऐ, क्योंकि सानूं लगदा जदूं एह् 370 तोड़ी दी ऐ, ओह्दे कन्नै लगदा भी जेह्ड़े कुछ बाह्र दे लोक न, शरारती तत्व न, और ओह् लोक आनियै होई सकदा इत्थै आनियै मतलब एह् चोरियां करदे होन। एह् साढ़े कन्नै सुरिंदर सिंह पगोच, और तुस दिक्खा दे हे गुलिस्तान न्यूज़। इस चोरी दी घटना दा पूरी कवरेज असें थुहानूं दस्सी, और अग्गें बी दसदे रौह्गे। होर बी जेह्ड़ियां लोकल खबरां न, उं'दे कन्नै थुहानूं रूबरू करवांदे रौह्गे। ते दिखदे र'वो गुलिस्तान न्यूज़।